कई कई के कहते हैं, चूं भी नहीं करते। कई बार तो मन्ने न्यू लाग्या बीच बीच में, तो हम सो तो नहीं गए। पर यो शुक्र है जाडा है, क्योंकि जाडा लागेगा इतना सो नहीं सकते। थोड़ा गर्म होना पड़ेगा। ज्ञान मेरे ख्याल से आपने बहुत सुन लिया, है ना? तो ये इतना ज्ञान बतेरा को और सुनाऊं? हैं? और सुना दूं? कदे ना तड़के आओ ही ना। क्योंकि ताम सोचोगे, एक दिन फंसे थे इनके, उस दिन तो उठण नहीं दिए, तड़के फिर नहीं जाते। इसा तो नहीं है? आओगे तड़के? तड़के का मतलब रोज आओगे ना रोज? देखो भाई, रोज आओ तो आगे सुनाऊं, ना तो एक दिन का तो तेरा सुना दिया। बात ठीक है ना? तो आपने सुना, के सुना पहले न्यू बताओ, थम के हो? के हो सारे? के हो यार थारे? बन गए के आत्मा? आवाजें नहीं लिकड़दी। सारे बोलोगे, सारे जवाब दोगे तो हम भी ना। कौन हो सारे? कौन हो सारे? आत्मा। कितना है आत्मा? टेस्ट ले लें। आत्मा परम धाम रहे। आवे है परम धाम ते। रवे कित है? शरीर चला रही है। Very good. तो आपके पास दो चीज है, एक तो यो जो दिखे है यो है, और एक थाम न्यू कहो हो आत्मा भी है। तो इन दोनों चीजां में तो थाम कौन हो? थाम आत्मा हो कि शरीर हो? शरीर है ये तो। शरीर हो। नहीं, शरीर है, शरीर के अंदर आत्मा है। नहीं, मेरा सवाल सुनो, दो चीज है ना, एक शरीर है, एक आत्मा है। इन दोनों में तो आप कौन हो? सारे बोला, बताओ भाई। जो न्यू कहे हैं हम आत्मा हाँ, वो हाथ खड़े करिए ऊपर। इसका मतलब बाकी शरीर है। और जो न्यू कहे हैं हम शरीर हाँ, वो हाथ खड़ा करिए। तो इसका मतलब कुछ एक इसे है जो ना शरीर है ना आत्मा है, किम्मे भी कोनी। तो आप सारे आत्मा, दो चीज बताई, एक शरीर, एक आत्मा, उसमें ते आप हो गए आत्मा। तो यू है शरीर, दो चीज हो। मान लो आपके दो बालक हैं, दोनों बालकां खातर रोटी पोओगे कि एक खातर? दोनों खातर। छोटी गुड़िया भी न्यू कहे, उसकी माँ पोंदी होगी ना सारा खातर। न्यू कहे दोनों खातर। आपके पास दो चीज हैं, एक आप खुद हो, आप आत्मा हो, और एक आपका शरीर है। आपने दोनों खातर काम करना चाहिए कि एक खातर? दोनों। इब मैं आप तै काम पूछूंगी, आप न्यू बताइयो, यू काम शरीर का है अक आत्मा का? आप खाना बनाओ हो, वो किस खातर बनाओ हो? शरीर का। नहाओ हो, पानी भरो हो, खेत में जाओ हो, किस खातर? शरीर का। कपड़े धो हो, अलमारी जचाओ हो, घर बनाओ हो, किस खातर? शरीर खातर। बिटोड़ा थे हो, भैंस पालो हो, दूध काढ़ो हो, किस खातर? शरीर खातर। थकान हो जा है, शरीर टूट ले है ना काम करता था, फिर सो जाओ हो, किस खातर? शरीर खातर, क्योंकि शरीर थके है, तो शरीर तई आराम देना भी जरूरी है। इस सारे काम धाम में आत्मा खातर किमे काम आया? तड़के सूते उठ के ने और फिर अगले दिन तड़के उठण तई 24 घंटा में आत्मा खातर भी किते किमे करो। मन्ने कोई काम दिखदा नहीं जो आप आत्मा खातर करते हो। और फिर आप के सोच के लो हो? वो कहे शिव बाबा का नाम लेवां, रोज मुरली सुना के। चलो, ये तो रोज मुरली सुने, लेकिन जो ये नहीं सुनते तो और सारे के करें हैं? सारे दिन में कुछ नहीं करती। लेकिन चीज तो दो है ना, एक आत्मा और एक शरीर। ऊं देख्या जा तो बराबर बराबर करना चाहिए। इतना ही शरीर खातर करो और इतना ही आत्मा खातर। बराबरी पे भी मैं कद कहूँ हूँ, जब एक नॉर्मल ढंग ते देखां, नहीं तो जो जरूरी हो उस खातर घणा करया जा और जो कम जरूरी हो उस खातर घाट करया जा। इब आप खेत में भेज राखे हैं आपने, पुराना टाइम की जो माता हैं, बाई हैं, उनके समझ में आओगा। एक तो खेत में न्यार पाड़न जाया करते, एक खेत में हळ जोड़न जाया करता। दोनों की के बराबर रोटी जाया करती? जो हळ जोड़ा करता ना बळद ले जाके, उसकी बेल में गच रोटी जाया करती, निरा घी पी के ने। तो इसका मतलब उसका काम ज्यादा जरूरी है, तो उसने खुराक भी ज्यादा चाहिए। सीधी सी बात है ना, आपके घर में आपका आदमी कमावे है, सबसे पहले खाना डाल के सारी चीज किसने दोगे? उसने। आप जब खुद खावांगे, एक आध चीज कम भी रह जा तो कोई बात नहीं है, भई ठीक है, वो कमावे है, बाहर जावे है, म्हारे सारा खातर करे है, तो उसने सारी चीज देवां, उस खातर ज्यादा करां। तो शरीर ने चलावे कुण है? आत्मा। और आत्मा खातर करदे झट नी। तड़के ते लेके सांझ ताईं, सांझ ते लेके तड़के ताईं 24 घंटे लागे रहो शरीर के, आत्मा खातर किते कोई जगह नहीं। तो फिर आत्मा का हाल क्या होगा? आप 9 दिन बरती रह के देख्या है ना, 9 दिन में क्या हाल होया करे? रोटी नहीं खावे तो आदमी, है ना, हालन लाग जा। तो कहे है ना, अक बरती हूँ, बड़बड़ान लाग जा। एक दिन रोटी ना दो किसी ने तो सांझ ती छो उठ जा। 9 दिन ना दोगे तो किसा हाल होवे है नवरात्रा में। तो ईब आप सोचो, आत्मा खातर आप मान लो 60 साल के होगे, 60 साल तक आत्मा ती दिया नहीं किम्मे, उस खातर कुछ नहीं करा, शरीर खातर करेंगे। और जिस आत्मा तई 60 साल तक कुछ नहीं दिया, उसका हाल क्या होगा? भूखा आदमी, पहला तो कोन बेरा था, लेकिन ईब वाए चीज बताण खातर आए हाँ कि आपां अंधाधुंध आंख मीच के क्यां खातर करण लाग रहे हाँ? इस शरीर खातर 24 घंटे लाके नहीं, और जिसका कोई भरोसा नहीं, तड़के भी छूट जाए, आज भी छूट जाए, आपां बैठे बैठे आड़े भी छूट जाए। हार्ट अटैक तो आजकल लोग, एक डॉक्टर के दिखाण खातर आया था, हमारी गली में डॉक्टर है, डॉक्टर के दिखाण आया एक आदमी, बोला, "डॉक्टर साहब, बुखार सा हो रहा है, सर में दर्द हो रहा है।" बोला, "बैठ जा कुर्सी पे।" कुर्सी पे बैठा और कुर्ता पहर के डॉक्टर बाहर आया, इतने तो हार्ट अटैक ते मर लिया। बोला, "डॉक्टर के गया था इतनी दिखाण खातर, बुखार होया था और किम्मे ना होया।" बस ले, यो शरीर जिस खातर 24 घंटे सारे सांस, संकल्प, सारा धन, सब कुछ लगा के ने हम करे जावां हाँ, जिसका कोई ब्योंत नहीं, जिसका कोई भरोसा नहीं, मिनट की भी जिसकी न्यू नहीं कह सकते कि भाई हाँ, यू 2 दिन तो चल जाएगा ना, नहीं कह सकते। बाजार में तो पाटड़ी लियाओगे तो चल जाएगी, 6 महीने साल भर की में तो चलेगी, कुर्ता लियाओगे वो चल जाएगा। शरीर का तो कती है भरोसा नहीं। मन मन ने जमा छांट के ने न्यू देख्या हो, अक यू तो जमा सही है, कोई बीमारी नहीं, किम्मे दिक्कत नहीं, पर वो भी घंटा ना पकड़े। तो इसकी तो किसे साइड ते कोई गारंटी है कोनी। और उस शरीर खातर 24 घंटे लागे रवां। आत्मा जो अविनाशी है, सदा है। यो शरीर छूट गया तो भी रहेगी, यो नहीं मिला था तो भी थी। असली जो चीज है उसका नहीं कोई ध्यान नहीं कोनी। तो कितने अनगर बैठा हाँ हम। और फिर न्यू कहां हाँ हम, यू शरीर जो मिला है, यो जन्म, बोले आदमी का जन्म है ना, बड़ी मुश्किल ते मिले, 84 लाख योनि भोग के ने, और यू हीरे जिसा हो है, इस हीरे के तो कोई लेकर दिए। न्यू इस खातर मिला था के खा लिया, सो लिया, लड़ लिए, रो लिए, पड़े रहे खाट में, हैं? उस धोरे बैठे ताश खेल लिए, इस धोरे बैठे चुगली कर ली, उस धोरे बैठे लड़ाई मचवाया है उनकी, अपना घरां आके न खाट में पड़ गए। इस काम खातर मिला था यो मनुष्य जन्म, 84 लाख योनि भोग के न। खुद एक कहां हाँ मैं बड़ी मुश्किल ते मिला, तो फिर क्यां खातर मिला था? कम ते कम इस काम खातर तो कोन मिला होगा। तो ईब परमात्मा ने आके बताई कि एक बार रुक के ने सोचो तो, करण के लाग रहे हो? ये तो लोग दारू पी के ना उल्टे काम करें, बात तो समझ में आ जा। थम तो सारी दारू भी ना पींदी, तो थारे में तो समझ होगी इतनी। आदमी सुल्फा पी ले, दारू पी ले, उसने न्यू कह दे, "भाई, इसकी अकल कोनी काम करदी।" किसे के लड़ावे तो अगले के घर के के कहेंगे, "दारू पी रहा था, कोन बेरा था उसने ठीक गलत का, मुँह लड़ पड़ा, माफ कर दें।" पर तम सारे तो न्यू भी कोन कह सकते कि थारी अकल ना काम करती। तम सारी तो समझदार हो भगवान, और तम सारे समझदार हो, या चीज जच भी गई, क्योंकि सारा गाम बुलाया था, उसमें तो थम आई हो, इसका मतलब समझदार तो हो, पर कम हो, घणी समझदार कोन लिकड़े। परमात्मा ने ईब आके के बताया, अक असली चीज है आत्मा, उस खातर करना शुरू करो। शरीर खातर जो करो हो, जरूरी वो भी है, छोड़ना कोनी ना, क्योंकि शरीर जब चाल, आत्मा भी जब चालेगी जब यो शरीर काम करेंगे ज्यादा। क्योंकि जब पेट में दर्द हो गया ना, तो आत्मा ने उस दर्द ते सिवा और किमे कोन सूझे। इतने पेट ठीक नहीं हो लेगा, इतना हम और किमे नहीं सोच सकते, किमे भी याद नहीं आवे उस दर्द ते अलावा। तो परमात्मा ने बताया शरीर खातर भी करना है, परिवार बसाया उस खातर भी करना है, जो घर है जिसमें कमाना भी है, बनाना भी है, बच्चे भी पालने हैं, सारे काम करने हैं, फर्ज पूरे सारे करने। लेकिन इन सारा के बीच में हम आत्मा, हर आत्मा खातर कमाई जमा करने, वा नहीं भूल जानी, क्योंकि असली चीज है वा। थारा सारा कुणबा आड़े ही रह जाओगा, जै सांझ के मरगी तो। यू थारा गैल कोन चाले। बढ़िया तो करो इन खातर, लेकिन या याद भी राखो कि ये मेरे साथ चालण के कोनी। मन्ने अगर शरीर छोड़ दिया तो जाना पड़ेगा मन्ने एकली ने, मेरे गैल नहीं चाले। तो जब आपने अकेले जाना, 10 मिनट पहले छुट्टी करूंगी, बीच में नहीं उठा करता कोई, जाओ घरां। हाँ, तो ये सारी चीज परमात्मा ने आके बताई कि थोड़ा सा विचार करो। हम अंधेरे में हाँ, और हमारी आंख मिच रही है, या चीज दिखे है इसने कि क्लियर दिखने वाली चीज भी हमने नहीं दिखती। पिंडी दिखे है, एक तरफ ने सांप गल में घाल राखे, वो दिखे है, और हम न्यू कहते हैं दोनों एक हैं। आंधेपण में भी कसर है। भगवान म्हारा बाप है, हम न्यू कहते हैं हाँ, सारा में है भगवान। इससे भी घणी आंख मिच सके हैं क्यूकरे? हम न्यू कहां हाँ, ऊपरला जाणै, ऊपरला देखेगा तने, और फिर न्यू कहते हाँ ना, ऊपरला तो भीतर में ही है। अरे, ये 2 मिनट पहले न्यू कह दी ऊपरला देखेगा, जब तो न्यू ना कही भीतरला देखेगा। तो ये सबूत है कि हम आंधे हो लिए। और या चीज जो लोग न्यू कहवे हैं ना कि भगवान ने हम याद तो करां हाँ, याद के करेंगे जब उसका बेरा ही नहीं। इब इस गुड़िया का मन्ने न्यू कोन बेरा नाम के है। शाल ओढ़ी बैठी है, शक्ल इसकी दिखी नहीं, घरां जाके के याद करूंगी मैं इसने? कर सकूंगी? किमे भी याद ना आवे। परमात्मा का नाम बेरा ना, काम बेरा ना, शक्ल सूरत बेरा ना, कद आवे है न्यू बेरा ना, क्यूकर आवे है न्यू बेरा ना, आके के सुनावे है न्यू बेरा ना, के याद करोगे भाई? कर ही नहीं सकते, इम्पॉसिबल है। बोला परमात्मा ने याद करां हाँ, अरे याद तो वो करा जाएगा जिसके बारे में बेरा हो किमे। किसी के बारे में कुछ नहीं बेरा तो उसने याद भी के करांगे? तो ईब याद करना सीखां हम, जब परमात्मा आवे है। मैं याद कर सकूं क्योंकि मैं परमात्मा ते मिल के आई, ये याद कर सके हैं, ये मिल के आई। परमात्मा ते जब हम मिले, किसा लाग्या? छामी बैठे तो किसा लाग्या? बाप है वो क्यों कहवां हम, हमने बेरा है हम बाप क्यों कहवां, क्योंकि उसके पास जाके बिल्कुल न्यू लाग्या, सारी दुनिया म्हारा कुछ नहीं बिगाड़ सकती, तो हम अपने बाप के धोरे आ गए। यो जो एहसास है कि सारा जीवन व्यर्थ है इसके दर्शन करे बिना, हम कह सकां हाँ या चीज, क्योंकि हम उससे मिले, हमने वो देखा, हमने उसकी बात सुनी, तो हम या चीज कह सकां हाँ कि दुनिया में उसकी बात सुनन ते सिवा और है ही नहीं किमे, कोई सार नहीं दुनिया में, जो मिला है वो करे। आज मैं रात ने 2 बजे अगर मेरी आँख खुले तो मैं याद कर सकूंगी, जब मैं उससे मिली तो किसा था, मेरा बाप किसा था, वो आके हमने के देवे है, जिसने बेरा ही नहीं वो के याद करेगा। तो ईब तक न्यू कहना के सारे भगवान ने याद करें, करदे कोनी। और या चीज उसे ने आके बताई, मन्ने कोई याद कोन करदा, क्योंकि मन्ने कोई जानता कोनी। तो आज आप बहुत सौभाग्यशाली हो कि आपने परमात्मा का परिचय मिला। भगवान आके के करे है, किस तरह आवे है, हमने किन चीजां ते छुड़ावे है, बाप बन के किस तरह हमारी सारी समस्याएं ने खत्म करे है। हम कुण हां, हम वापस कित जावांगे, कुण सी दुनिया में तै आए थे, इस दुनिया में कितने दिन रहे। तो ये सारी चीज परमात्मा ने आके बताई म्हारे ताईं। तो आप जो शरीर खातर करो हो, वो करो, लेकिन उसमें तै टाइम काढ़ के नै, चलो आधा आधा आप टाइम नहीं काढ़ सकते। आपने जो घर कुणबा बसा राख्या है, उसमें तै सुलझ के नै लिकड़न में टाइम लागेगा, एकदम तै नहीं कर सकते, पर शुरुआत तो करनी पड़ेगी। 24 घंटा में तै 1 घंटा काढ़ लो। आप न्यू सोच लो, आपका दिन 23 घंटा का, 1 घंटे का टाइम काढ़ो और 1 घंटा रोज उसकी बात सुनो, समझ में आओ ना आओ। आपने एक महीना तो लगातार सुननी है। कदे एक दिन आके नै our new सोचो, आज PhD करके चली जा मैं, अक मेरा समझ में तो किमे आया नहीं, तड़के नहीं आंदी। अरे तू आके बैठ तो 10 दिन, आओगा तेरे समझ में। बालक की आंगली पकड़ के स्कूल में ले जावां हां, पहले दिन BA कर आवे है वो, कोन करके आंदा नै? वो तड़के 8 बजे छोड़ के आए, 2 बजे तक स्कूल में रह गया, या ही बहुत बड़ी बात मानां हां। चलो इसका जी तो लग गया, पढ़ लेगा, स्कूल में रह गया तो पढ़ भी लेगा। तो आप आके बैठो, 1 घंटा रोज बैठ के नै और सुन के चले जाओ। के याद रहे है, के याद नहीं रहे, इसकी चिंता भी छोड़ो। जिस टाइम सुनोगे, उस टाइम जो सुनोगे, उससे शांत होगे, खुशी मिलेगी, इतना ही बहुत है। उन सारां तै मिलोगे, घर के झगड़ां तै पैंडा छूटेगा थोड़ी सी देर खातिर। बुद्धि थोड़ी सी उससे न्यारा होके सोचना शुरू करेगी। अक मैं आत्मा भी हूँ, मैं इन बालकां की माँ, इनकी बुआ, इसकी बहू और इनकी भाभी, इससे न्यारी भी हूँ कि परमात्मा की बच्ची हूँ, मैं आत्मा हूँ, मेरा कोई अस्तित्व है, मन्ने किसे चीज खातर कमाई करनी है, नहीं तो कोई लक्ष्य कोनी। बस ऐ ले इसे घर में न्यू ए रांधा पोई करके नै एक दिन मर जावांगे। मरण तई यू ए काम करना, कोई लक्ष्य नहीं जीवन का। तो या चीज आपने आज तै शुरू करनी है। रोज का 1 घंटा आप यूं सोच लो, यू आपने भगवान का चढ़ा दिया। रोटी चढ़ाण की जरूरत कोनी नै, रोज और किमे कुकरम खाड़े करण की जरूरत भी कोनी। और चीजां नै छोड़ो, धक्के भतेरे खा लिए हमने, भतेरे खा लिए, और उसके बाद परमात्मा मिल गया तो सारे धक्के भी छूट गए, खुशी भी मिल गई, सारी प्राप्ति होंगी। लेकिन शुरू करो, रोज का 1 घंटा आपने निकालना है, ठीक है? तो वो निकाल के ना आप रोज सुनना शुरू करो। एक महीना मेरे कहने तै सुन लो, फीस तो देनी नहीं, रपिये कोन जमा करवांदे आप, तिल भी कोन कढ़वांदे थारी संदूक में, कुछ नहीं लेंदे हम। आप our new भी कोनी कहंदी मैं, बड़म चालो, थमने उड़े सुना के ल्याऊंगी। थम सोचो के दिन के राकड़े ले जाएंगे, कोन ले जांदे किते, थम जिरसाए रहो। अपने घर में तै 1 घंटे का टाइम दोफारे का काढ़ के ना आड़े सुन लो, अर एक महीना सुण्या पाछे न्यू निर्णय करियो कि मेरे कितना फायदा होया। मैं बताऊंगी उसका है ना जचे, पर आप खुद करके देखोगे तो आपने बेरा पाटेगा कि मैं पहले तै ज्यादा शांत हूँ, पहले तै ज्यादा खुश हूँ, पहले तै ज्यादा चैन पे रहूँ हूँ, मेरी बीमारी पहले तै कम होगी। ये सारी चीज तो आपने दिखेंगी ना खुद किए। तो एक महीना यो एक्सपेरिमेंट करके देखो मेरे कहने से। अर एक महीने में आपकी कम होगी तो इसका मतलब फिर रेगुलर सुनी जाओ, सारी खत्म भी होगी। बात समझ में आई? तो सारां ने सुनना है ना, एक चार लाइन सुना दूं मैं आपने, फिर छुट्टी करूंगी आपकी, क्योंकि आप बहुत देर तक बैठे हुए, आपके घर क्यां का चाह का टाइम भी हो जाएगा, फिर नहीं तो सारे आ लेंगे आड़े। ओम शांति। नर तै नारायण बनने की दी, सुणा कथा सब जी नै। कौण कौण के के कित सै दिया, बोल बता सब जी नै। नर तै नारायण बनने की दी, सुणा कथा सब जी नै। कौण कौण के के कित सै दिया, बोल बता सब जी नै। सब तै पहला अपना परिचय उसने यूं बतलाया। सबते न्यारा प्यारा, सबते, सबते न्यारा प्यारा, सबते दिया मता शिव जी ने। कौण कौण के के कित सै दिया, बोल बता शिव जी ने। कुण है वो? जिसका कोई शरीर नहीं, जिसके कोई माँ बाप नहीं, जिसका कोई टीचर नहीं, जिसका कोई गुरु नहीं, जिसका कोई शरीर नहीं, ये सारी चीज जिसकी नहीं, वो परमात्मा। और वो सिर्फ एक ही है जिसकी पिंडी बनाओ। बताया था ना, शंभू है। कुण होया करे शंभू? जो आपे आवे। आपके बच्चा ने तो आप लेके आओ हो ने, मम्मी पापा लेके आवे हैं दुनिया में, लेकिन वो शंभू है, आपे। आप 5 मिनट बैठे रहो, खत्म करो। अच्छा, इस दुनिया में क्या है? आपने बहुत सारी कथा सुनी होंगी, लेकिन उन कथायां तै हमने न्यू कोन बेरा था म्हारा कनेक्शन के है। पार्वती की कथा सुन ली, पर पार्वती म्हारी के लागे है, हमने बेरा ही कोन। सुग्रीव की कथा सुन ली, हमने बेरा ही नहीं था इन तै म्हारा के कनेक्शन। सीता की सुन ली, हम सोचा थे एक सीता थी, वा राम की थी, रावण ठा ले गया, म्हारा के है, म्हारा कोई कनेक्शन नहीं। इब परमात्मा ने बताया कि इन सारी कथाएं तै थारा सीधा कनेक्शन है। जब तो हम इतने चाह तै सुना करते, न्यू बेरा ही ना था म्हारे के लागे हैं। एक नहीं सब पार्वती सै, कथा सुनाई संगम पे। चीर चुराए चीर बढ़ाए, गीता गाई संगम पे। सुग्रीव विभीषण राजा बन गए, सीता ठाई संगम पे। धारण कर लिया गरल कंठ में, गंगा माई संगम पे। चणा एक भी बाड़ फोड़ दे। पहले के क्या करते, एक चणा के बाड़ फोड़ेगा, पर भगवान के है एक, पर सारे बाड़ ने फोड़ दे है, सारी दुनिया ने बदल दे है ने। नरक का विनाश और सतयुग की स्थापना, यू काम एकला ए आके कर दे। चणा एक भी बाड़ फोड़ दे या, गई जता शिव जी ने। कौण कौण के के कित सै दिया, बोल बता शिव जी ने। नर तै नारायण बनने।